दियां, AB AB, CD CD, EF EF ते GG। मतलब पैह्ली, त्री, दूई, चौथी, पंजमीं, सतमीं ते छेमीं, अठमीं, नौमीं, 11मीं ते 10मीं, 12मीं दा ते 13मीं, 14मीं लाइनें दे काफिये आपूं च मिलदे न। कुंवर वियोगी होरें अपने सानेटें आस्तै इस्सै तुकांत स्कीम गी अपनाया ते डोगरी च सानेटें दा तोहफा दित्ता। हालांकि कुतै-कुतै दूइयें बानगियें दी झलक बी मिलदी ऐ। दोस्तो, सानेट दे शिल्प गी लेइयै त्रै मुक्ख धारां सामनै औंदियां न, जि'यां पेट्रार्कन, शेक्सपियरन ते स्पेंसरियन। स्पेंसर ने शेक्सपियर दी तुकांत स्कीम गी नेईं अपनाइयै इक बक्खरी काट कड्ढी ते इस चाल्ली दी तुकांत स्कीम गी वजूद च आंह्दा, जि'यां AB AB, BC BC, CD CD ते EE। मतलब पैह्ली त्री ते दूई चौथी दा काफिया आपूं बिच्चें मिलै ते फ्ही नौमीं लाइन दा काफिया पंजमीं ते सतमीं, फ्ही चौथी लाइन दा काफिया पंजमीं ते सतमीं कन्नै मिलै। इ'यां गै अठमीं लाइन दा काफिया नौमीं ते 11मीं लाइन कन्नै मिलै। पर आखरी दो लाइनां उ'ऐ गै जि'यां शेक्सपियर दे सानेट दियां। मिल्टन ने अपनी बक्खरी काट कड्ढी, पर इ'नें सारियें बक्खरियें-बक्खरियें काढें दे बावजूद इक गल्ल इसदे च सांझी रेही ते ओह् गल्ल ही इसदा मीटर, जिसगी आयम्बिक पेंटामीटर दे नांऽ कन्नै जानेआ जंदा ऐ। कुंवर वियोगी ने बी इस मीटर दा निर्वाह करदे होई डोगरी च सानेट लिखे ते पैह्लियां बांगां नांऽ दी पोथी राहें 200 सानेटें दी भेंट डोगरी कविता गी 1987 ईस्वी च दित्ती। हूना तगर डोगरी च सानेटें दी एह् इक्कली पोथी ऐ। हालांकि जिसलै एह् कताब छपियै सामनै आई ही तां इस नमीं विधा गी इक चुनौती आंगर स्वीकार करदे होई डोगरी दे केइयें शायरें सानेट लिखे ते मैह्फिलें च सनाए बी, पर ओह् बखारा दा ममूली कस्स गै साबत होआ, मनेआदी नेईं बनी सकेआ। इ'यै कारण ऐ जे अज्ज कत्तियें साल्लें मगरा बी कुसै ने दूई बांग नेईं दित्ती ते कुंवर वियोगी परतामीं बांग देने दी हीखी च फंघ सुआरदे-सुआरदे जहाने फानी थमां कूच होई गे, पर पिच्छें छोड़ी गे अनछपे साहित्य दा अनमुल्ल खजाना, जिसदे च क्हानियां, उपन्यास, गीत, गजलां, कवितां ते सानेटें दी भरमार ऐ। एह् लगभग कोई 20-22 कताबें दा मसौदा ऐ ते मेद कीती जंदी ऐ जे तौले गै छपियै थुआड़े तगर पुज्जी जाग। जेकर इं'दे चा सिर्फ सानेटें दी गै गल्ल करचै तां डोगरी च कुंवर वियोगी दे पैह्लियां बांगां दे अलावा सानेटें दे दो पुलंदे मेरी नजर चा गुजरी चुके दे न। कुल मलाइयै 400 कोला उप्पर-उप्पर सानेट शामल न। इत्थै में इब्बी दस्सना लाजमी समझना जे डोगरी दे अलावा कुंवर वियोगी दे सानेटें दे दो वॉल्यूम अंग्रेजी च छपियै आई गेदे न, जिंदा तुस तौले गै ई-बुक दे तौर उप्पर बी पठन करी सकदे ओ। दोस्तो, कुंवर वियोगी दी शायरी दा फलक बड़ा उच्चा ते मोकला ऐ। उसी घर जां पैह्लियां बांगां च बन्नियै नेईं दिक्खेआ परखेआ जाई सकदा। उसदे आस्तै उसदे सबक गी बी दिक्खना परखना पौग, आत्मसात करना पौग। सबक उसदियें रुबाइयें दा इक अनछपेआ संकलन। फ्ही इसदे अलावा अनछपियां गजलां, गीत, कवितां ते सानट। पैह्लियां बांगां दे अलावा लिखे गेदे वियोगी दे सानटें दी गल्ल करचै तां उसदे च प्रेम मुक्ख विशे दे तौर पर सामनै औंदा ऐ ते प्रेम चा बी बिरहा ते वियोग दा थाह्र किश मता ऐ। हालांकि समूलचे तौर पर दिक्खेआ जा तां विशे दी भरमार ऐ ते किश ते भलेआं अनछूह्ते विशे बी इ'नें सानटें च अपना थाह्र बनाने च कामयाब होई चुके दे न। असल च वियोग जैसे विशे दा निर्वाह बी वियोगी ने भलेआं अछूह्ते ते बक्खरे अंदाज च कीते दा ऐ। इस चाल्ली दे सारे सानट वियोगी ने अपनी धर्मपत्नी दे बिछड़ी जाने दे मगरा उसगी चेता करदे होई लिखे दे न। किश सानट डोगरी दे साहित्यकारें गी लेइयै बी लिखे दे न, जिंदे च प्रोफेसर रामनाथ शास्त्री, नीलांबर देव शर्मा, वेदपाल दीप, केहरि सिंह मधुकर बगैरा बगैरा। ते मेरी समझा च इ'यै वियोगी दे सानटें दे म्यार गी हल्का करदे न, जित्थै उंदी नजर दा दायरा निजी पसंद ते नापसंद दे घुम्मन घेरें च फसियै इक रुखा होई जंदा ऐ। खास करियै वेदपाल दीप ते केहरि सिंह मधुकर हुंदे पर सानटें राहें कीती गेदी उंदी टिप्पणी उंदे बड्डे कद उप्पर इक सुआलिया नशान लाई दिंदी ऐ ते म्हारियें ते म्हारियें गी एह् सोचने पर मजबूर करी दिंदी ऐ जे वियोगी दी एह् बेबाक टिप्पणी सचमुच गै बेबाक ऐ जां उसदे अंदर बैठी दी कुसा निजी कुंठा दी प्रदर्शनी। बहरहाल, इसदे बारै मतियां घोचां घोचने दी इन्नी लोड़ नेईं। समकाली साहित्यकारें च अक्सर इस चाल्ली दी मनोस्थिति दा होना स्वाभाविक होंदा ऐ। एह् गल्ल बक्खरी ऐ जे किश जबानी जमा खर्च करियै इसदा प्रदर्शन करदे न ते किश साहित्यक कर्म दी मार्फत, किश खट्टी पलेटियै ते किश सिद्धा सपाट ते बेबाकी कन्नै। कुंवर वियोगी साफ सपाट ते बेबाक गल्ल आखने दी जुर्रत रखदे न ते इ'यै उं'दा सभनें थमां बड्डा गुण ऐ ते एह् गुण उं'दे सानटें च थाह्रै-थाह्रै झलकदा ऐ। असल च हर शायर किश खास कुदरती नेमतें कन्नै मालामाल होंदा ऐ ते इ'यै खास कुदरती नेमतां उसदे कोला सुभाविक शायरी लखोआंदियां न। पर इब्बी गल्ल ते परतक्ख सच्च ऐ जे इसी कुसा बी चाल्ली नकारेआ निं जाई सकदा जे शायर सिर्फ शायर नेईं होइयै दुनियादार बी ऐ ते दुनियादार जिन्ना मर्जी सच्चा दा लड़ फड़ियै मना दे भाव व्यक्त करने दा कट्टर हामी होऐ, कदें ना कदें, कुतै ना कुतै उसी बी मूंह अक्खें दा लिहाज करना गै पेई जंदा ऐ ते केई बारी अर्जां गर्जां बी उसगी दुनियादार होने दी दुहाई दिंदियां न। फ्ही केई बारी एह् लिहाजदारियां ते वक्ती अर्जां गर्जां अपनी गै आखी दी गल्ला गी नकारने पर बी अमादा करी ओड़दियां न। वियोगी बी इ'नें नेमतें दे कन्नै दुनियावी दायरे कोला परै नेहा। एह् सब गल्लां रली मिलियै कुसा आदमी गी आदमी बनांदियां न ते कुसा शायर दा आदमी होना पैह्ली ते लाजमी शर्त ऐ। वियोगी इस पैह्ली ते लाजमी शर्त उप्पर पूरा उतरदा ऐ ते अपनी भाशा ते कविता आस्तै फिक्रमंद होइयै परमात्मा गी इस सानट दे राहें इ'यां पुछदा ऐ, पाठक इन डोगरी। में अक्सर पुच्छना परमात्मा गी बैठे दा कल्ला, तूं मेरी मां बोली डोगरी कैह्ली बनाई? अगर एह् लाजमी हा तां मिगी तूं दस्स हां अल्लाह, मी इन्नी शैल कविता आखना कैह्ली सखाई ही? अस जेह्की बोलिया गी सुनदे सुनदे बड्डे होई जन्ने, सुआए ओह्दी डूंह्गे दे कुतै बी झांकी नेईं सकदे, ते अपनी तीखमी सोचें गी इन्नी खूबिया कन्नै कदें बी सत्त बखली बोलिया च आखी नेईं सकदे। कदीम सिंधुआ दी अजीम शैली ते सभ्यता, ओह् गायब टिल्ले ते घट्टें दे हेठ होई ही जि'यां, बिना लोकें दे समझे दे एह् मेरी चीरमी कविता, मिगी लगदा ई इब्बी लोप होई जानी ऐ उ'आं। भविक्खा च कुसा अगली नस्ल ने खोदना इसगी, तां सिंधु मोह्रें साहीं नेईं कुसा ने समझना इसगी।